मोर सपना के पड़ही ना तैं दरस देखा दे मोला। डौकी बरोबर खोजत हवं, अब तो मिल जा मोला। अरे सारा निकाल ना बे, भाग तो जाही रे हरामखोर। I got broads in Atlanta, twistin' dope, lean, and the Fanta. अजी सुनते हो जी मेरा करिया डौका, ए गा मेरा लाल डौका। का होगे बे कोकड़ा मुंह के डौकी? पोरोट पोरोट चिल्लात हस बिहनिया बिहनिया ले। निपोरवा, तुम एक कन ज्यादा नहीं बोल रहे हो जी, हैं? अबे साले चमगेदरी, त कइसे बहिर भाषा बइठे रहूं तभो लाते हूं बे चिल्लात रबे त? तो ऐसे नहीं बोल सकते थे क्या, हैं? सेप्टिक ले चिल्ला के। तुमको ना, तुमको एको कन दिमाग नहीं है तुमको। हाँ, मोर में भूसा भरा है बे साले जकाड़ो, भूसा भरा है, हाँ। तिहीच बस हवस ए घर में बुद्धिमान, तान सब जकाड़ो हरे। भाई, मैं ऐसे कब बोल डारी जी तुमको, हैं? बिन जबरन का कुछ भी बोलते हो मुझको। ले चल बता बे, का बोलना रहिस तोला बता। अजी मैं ये बोल रही थी जी मेरा करिया डौका कि अभी बारिश हो रहा है ना, तो ना नंदिया नाला चल रहा होगा, तो लोग बोल रहे थे कि उसमें बहुत सारे मछरी कोतरी चल रहा है करके नंदिया में। हाँ, तो मैं कैसे करूँ बे? तो ना जी, मुझे ना मछली खाने का मन हो रहा था। ते का मछली खाबे बे? तोर मुंह तो खुदे मछली बरोबर है। देखो जी, अब तुम्हें कौआ ज्यादा मत बोलो, हैं? मेरे को गुस्सा आ गया ना, तो मैं अपने बाबू घर चली जाऊंगी, बता दे रही हूँ। गुस्सा मत दिलाओ मेरे को। ये दादा, एकर बाबू ह गुंडा ल कम नहीं होय। ये साले जकाड़ो अपन बाबू घर चल दिस, त मोर खैर नहीं रही। भलाई यही में है बेटा करिया कि माफी मांग ले। आप बोलो ना जी, हैं, बोलो, का बोल रहे थे, बोलो ना। कुछ नहीं वो, कुछ नहीं वो, मोर बाई। यही ला सोचत रहे हूँ कि सौंठी धर के जाऊँ कि गरी धर के जाऊँ कि मछली धरे बर। भाई, मेरा करिया डौका ऐसे सोच रहा था जी। ए दई, सॉरी मेरा करिया डौका, हैं, सॉरी, मैं चिल्ला डारी जी आपके ऊपर। बनिस रे दादा बात है। अब क्या सोच रहा था जी मेरा करिया डौका? अब कुछ नहीं सोचत रहे वो, कुछ नहीं, कुछ नहीं। ता कितना बेरा जाओगी जी मछली धरने? अरे जाहूँ ना, जाहूँ, जाहूँ ये दे, अब जाहूँ ये दे। ता का मछली खाबे वो मोर फदामा बाई? खोकची, टेंगना, कोतरी, धुर्रू, बामी धन पड़हीना। नहीं जी, मैं ना पड़हीना खाऊंगी जी, पड़हीना। ये पड़हीना का पूछी कोती मांस होता है ना जी, मांस, वो मस्त चुरता है ना, तो मस्त मिठाता है मेरे को। उसी को मैं खाऊंगी रांध के। देखत हस साले ला, पड़हीना असन खुदे एकर मुंह हवे, अउ पड़हीना खाहूं पूछी कोती ला कथे। आ तेरे साले तोर दाई पाप है। क्या हुआ जी मेरा करिया डौका, फिर से क्या सोचने लग गए तुम? कुछ नहीं सोचत हो, वही तो सोचत रहे हूँ कि तहुल पड़हीना पसंद है अउ मोहुल पड़हीना पसंद है। दोनों झन खाबो है, दोनों डौकी डौका। हाँ जी, हाँ जी मेरे करिया डौका, हम दोनों झन मिलके खाएंगे मस्त है। तब पहले धर के लाओ ना जी मछली को, तभी तो भोजेंगे क्या जी दोनों झन। हाँ? हाव, हाव, ए दे ले, जात हूँ त मैं हा। ले त मैं हा, दोपहर तक के आत हूँ, ठीक है? मोर संगवारी मन संग जाहूँ मैं हा। हाव जी, ठीक है जी, मेरा करिया डौका। ए भाई मोटू, हमर खेत मन डूब गे कथे निपोर पानी में। त पानी में नी डूबही त कामा डूबही बे खेत मन हा? अबे ओला नी कहत हूँ। त काला कहत हस बे? अबे धान बोए हे ना खेत में अपन अपन हमन हा। हाँ। त सब तो पानी में उपला के बह गे बे नंदिया में। अब कैसे करबो रे भाई? बोहा गे तेला। अबे नंदिया फुल चलत हे कथे बे। हाँ मित्र अउ बंधु जन हो, का करत हो जी? कुछु नहीं भाई करिया, ये धान बोए हे ना, तिल गोचात हे, पानी फुल गिरी त बोहा गे सब पानी हा। अबे तुमन टेंशन मत लो, भगवान ह एक ठा रास्ता ल बंद करथे ना, त दूसरा ल खोल देथे। हाँ? कैसे बे? कैसे दूसरा रास्ता खुल गे? अबे देख, पानी गिर गे त खेत मन के धान बोहला गे, लेकिन एहू तो बात हे ना, नंदिया आगे त मछरी धरे पाबो। हाँ भाई, बात तो एकदम ते सही कहत हस, बिल्कुल परफेक्ट। तै काम करथन बे, मछरी वछरी धरे जाथन भाई, मजा आ जाही। भाई के भाई, उही चला कहूँ कि तुहर मन करा रहे हूँ मैं, जुल मिल के जाबो मछरी धरे कहिके। ओ सब तो ठीक हे भाई, लेकिन तें कभू नहीं जात रहे बे मछरी धरे, आज कैसे नगवा गे हस? ए भाई के रे भाई, मोर सारा टोनही डौकी से तीन जाल लागत मोला। मछरी नहीं आनबे त मायके चल दूं कथे साले हा। अबे तोरो भारी दुख हे रे। ले चल बे ओ बात ला गोली मार, अभी मछरी धरे जाबो फुल मजा आही। त सामान बे, सौंकी धर के जाबो, धन गरी धर के जाबो, धन पेलना ला। अबे गरी ल धरथन भाई, गरी ला। का हे ना, अभी पानी फुल चलत हे, त सौंकी पेलना म नी आय मछरी। अब त भाई मोर करा त नी हे यार, कछु सामान मछरी धरे बर गरी नी हे, पेलना नी हे, ना ही कछु अउ हे, सौंकी फौंकी कुछ नी हे, नी मोर करा तो। अउ तुंहर मन करा हावे नहीं बे, मोटू रेमटा? मोर करा हावे भाई गरी। मोरो करा हे बे गरी। ले बे चंडेश्वर, तोर करा गरी नी हे ना, त ते झोला धर यार बे। ऐसे का? तब तो मजा आ जाही। दू चार ठा चुपचाप टपकाहूं तहन में हा। अउ देख, टपकाव वपकाव वाला सोचबे ना बेटा, त तोर ठीक नी होही, बता देत हूँ। गई भैंस नंदिया म साले हर। हाँ हो बे ले, ठीक हे, टपकाव वाला कांड नहीं करूँ भाई मैं कभू। बे, गरी बर चारा खरे नी लागे का? अबे हमर बखरी में चलथन भाई, हमर बखरी में भारी चारा रथे। हाव, हाव, ले चलो त चलो। ए सुन ना भाई, ले तुमन ह चारा खन के रखे रहाव, धर के आव, मैं हा रद्दा में मिलहूं तुमन ला। काहे महूं झोला वाला खोजे लागी ना, झोला धरहूं त मैं हा। हाँ ले चल ठीक हे तबे। ए मेर तो नहीं दिखत हे भाई, एको ठन गंगेरवा। अतना खन डारे हूं तभो नहीं दिखत सारा, एक दाई पाबर हूं ते मन कहाँ हे कथूं। अउ देख ना बे, अउ खन के देख। ले ठीक हे बे। ये दे, दे, रब्बी मिलिस साले हा। दे बे, दे बे, एमे दे लोटा में। अबे ओ दऊ हे बे, अउ हे, अउ हे, उहू ल धर, हो जाही ओतना तहन। हाँ, हाँ। चलो बे, अतना हो जाही। हाँ बे, आज मोर फदामा डौकी साले ला गंगेरवा वाला मछरी खवाहूं। ले बे, ले बे, चलो, चलो अब। हाँ, हाँ। कैसे बे, कोनो छाता वाता नहीं धरे हो? छाता ल कैसे करबे बे? एक दिन भीज जाबे त का हो जाही? कैसे रे मोटू? हाँ, हाँ बे, एक दिन भीजबो निपोर ज्यादा से ज्यादा, लेकिन मजा तो तको उसने आही। बात तो तुम्हार एकदम सही है रे, लेकिन बेटा, घर में डौकी मन कच्चा कपड़ा मन ला देखही ना हमर, त जतना मछरी नहीं धरत ना, ओतना को खवा दिही हमन ला। हाँ, तो कुछ नहीं होय, डौकीच के खाए बर तो लेगबो का मछरी ला। हाँ करिया भाई, मौसम मस्त है, गाना वाना सुनात हस का यार? गाना सुनबे बे? ले चल ठीक है, सुना देथों ता। Oh no! लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा। यहाँ काय गाना है बे करिया? एकर से अच्छा मोला सैड सॉन्ग सुना दे भाई ते एको ठा। ऐसे का? सैड सॉन्ग सुनबे? ले सुन ता। लकड़ी की काठी, काठी पे घोड़ा, घोड़े की दुम पे जो मारा हथौड़ा। भाई के भाई, भाई के, ते रहन दे बे, तोर से नहीं होय, भाई के भाई, रहन दे, रहन दे। ये हमन आयन खारे खार मछरी धरेला, मछरी धर के जाबो संगी भट्टी डहन ना। अबे, अबे, गाना वाना बंद करो अब। ये दे पहुंच गए नंदिया, चलो अब गरी वारी खेलथन। अबे दू डहर देख ना बे यार, दास रे फुल पानी है बे। माँ कसम, इसने में 4-5 करोड़ ह बोहलात आ जातिस ते मजा आ जातिस रे। मोर डौकी के साया ल चड्डी बना के पहिने नी लागतिस तहन मोला। अबे फुल मछरी चाहिए, कैसे लागथे बे? आज तो तिहार हो जाही हमर रे। हाँ, हाँ बे, चलो बे, आप अपन अपन गरी ल उठाओ। एक तो मोर डौकी निपोरवी हवा, परिहना मंगा हे निपोरवी जोजवी कहीं का। ओकर बर परिहना फंदोय लागी मोला। चलो बे, मैं एकरा बैठे हूँ मस्त, मछरी फंदोत जाहूँ तहन धरत जाहूँ। कैसे ठोनका ठानका कुछ नहीं है रे? हाँ भाई, मोरो नी ठोनके ठानके हे, अभी ले एको ठा मछरी है। अब मोर में ठोनका थे बे, फेर पूरा चारा नहीं खात हे। अबे, एक बे मोर वाला गरी ठोनका थे बे मछरी है। सही का बे, सही का बे? हाँ, हाँ। डोलाथे, डोलाथे, डोलाथे रे, मछरी डोलावथे ना। मोर गरी डोलाथे, चक लुन लुन, चक लुन लुन, चक लुन लुन। अबे खींच ना बे, खींच ना बे, निसन भाग जाही, खींच। हाँ, हाँ, ये दे, दे। अरे यार, ये संगवारी हो, ये चड्डी काकर हरे यार, पानी में बोलात आगे हमर मन करा। कमेंट करइया भाई मन के हरे शायद एको झन। आके लेग जाहू जी, एकरा रख दे हम चड्डी ला निपोर। अउ देख ताक के रखे करो चड्डी ला। अबे मोरो गरी में कोई मछरी वछरी आहे तइसे लागथे बे, डोलत हे। ये मैं तो रेंगत, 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 मैं तो आए हूँ इहाँ ना। घर के जाहूँ मैं हाँ, जाहूँ मैं हाँ, जाहूँ मैं हाँ, परहीना मछरी ला। अबे जल्दी निकाल ना साला, भाग जाही निसन आहे ते हुआ। हाँ बे, हाँ, हाँ। एकर दाई के पाँव परंव भाई, सही में मैं हा। सारा केकरा हरे। हाँ, तो तोर सतौरी ल मारंव रे केकरा, सारा भग। अबे मोर में आय भाई, सही में कोतरी हरे, मैं देखे हूँ, देखे हूँ, कोतरी छरे निमार से झूठ नहीं बोलत हूँ। निकाल बे, निकाल, जल्दी निकाल ता। ए, देख बे, एला कथे मछरी। दे बे, दे, रहन दे। अबे, मोरो ठोनकत भाई, ये दे फेर। निमार से अभी मछरी छरे भाई, उसने लागत मोला। रहा, रहा, निकाल के देखन देख। ये दे देखे, कहे रहे ना मछरी छरे कहिके। धर रे चंडेश्वर। भाई, तुमन सब झन फंसो डारे यार, अउ मैं अभी तक नहीं पाए हूँ एको ठो। एक तो मोर डौकी ह परिहना का ऑर्डर दे हे। ये तो परिहना हरे बे, परिहना हरे, परिहना हरे, देखे हूँ, देखे हूँ भाई, माँ कसम। मोर सपना के परिहना तै दरस देखा दे मोला। डौकी बरोबर खोजत हवं, अब तो मिल जा मोला। अरे सारा निकाल ना बे, भाग तो जाही रे हरामखोर। हाँ बे, हाँ, हाँ, निकालत हे, दे दे। अभी मजा आएगा ना बिड़ू। दे दे, दे मोर डहन दे, जल्दी भाग जाही साले निसन। हाँ, हाँ। अबे दे दे, मोला ठोंकत भाई फेर। जब्बर जानी के भाई, जब्बर जानी के माँ कसम। अरे निकाल बे, निकाल बे, बड़े जल्दी निकाल के महूँ ला निकाल, निकाल। हाँ, हाँ, दे दे, दे। अबे तो बामी मछरी बे, बड़ जान बामी मछरी। अबे सारा बामी नहीं होए। सांप हे सांप। ई तो ई डहन आत बे, हमर डहन बे। भागो बे, निसन बानी साहब के चाबे ल पसिया नी मांग बे। अबे बहुत रुको ना बे, आज के बाद मोर निपोर नी आओ भाई मछरी धरे। खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ना, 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 खत्म, बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ना।